सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज छठ महाव्रत के तेसर दिन हे। बरती सभे देतन डुबईत सुरुज के अरग। बिहार विधानसभा चुनाव में राजद एगो बिहार में ऐसन पार्टी हे जेकर उम्मीदवार सभे जिला में खड़ हथ। चुनावी सभा में मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि बिहार में अब अराजक दौर न लौटत। विपक्षी नेता तेजस्वी यादव एगो आउ वादा कैलन, पंचायत प्रतिनिधि के मानदेय भत्ता दोगुना कैल जात, साथे साथे 50 लाख के बीमा करावल जाए। छठ महाव्रत के देखइत 50 जगह पर रेलगाड़ी के गति धीमा कैल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल मन के बात में छठ के संस्कृति, प्रकृति और सामाजिक एकता के प्रतीक बतौलन। मोकामा के डुमरा में मंच टूटल, अनंत सिंह बाल बाल बचलन। झारखंड के चाईबासा अस्पताल में थैलेसिया पीड़ित लइकन के संक्रमित खून चढ़ावे के आरोप में डॉक्टर सभे के कैल गेल निलंबित। छत्तीसगढ़ के कांकेर में 21 गो नक्सली कैलन आत्मसमर्पण। आसियान शिखर सम्मेलन के वर्चुअल संबोधन में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि 21वीं सदी आसियान देश के है। यूक्रेन कहलक है कि 2026 तक रूस युद्ध खत्म कर सके है। रूस कैलक परमाणु इंजन वाला मिसाइल के सफल परीक्षण। बीजिंग में चीनी विद्वान सभे कहलन कि भागवत गीता आधुनिक विश्व लेल ज्ञान के अमृत है। मंगोलिया के गोबी रेगिस्तान में मंगल ग्रह जैसन कैंप बनावल गेल है। अंतर्राष्ट्रीय डिलेक्सिया जागरूकता दिवस पर महाबोधि मंदिर बोध गया के लाल रंग में सजावल गेल। इमामगंज के बिजौनी गांव से चोरी के चरपहिया वाहन से बड़ी मात्रा में महुआ पुलिस कैलक बरामद। सुखदेव चौधरी के पुण्य तिथि पर उनकरा देल गेल श्रद्धांजलि। ई अवसर पर जैनेन्द्र चंद्र पंत के देल गेल शिक्षा अवार्ड 2025। वजीरगंज में हिंदी मगही मंच आयोजित कैलक कविता पाठ। गया जी के सेंट्रल जेहल में भी गूंज रहल है छठ के गीत, काहे कि जेहल में बंद 22 गो महिला कैदी और 4 गो पुलिस कैदी कर रहलन है छठ व्रत। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में इंग्लैंड न्यूजीलैंड के 8 विकेट से हरा दिलक। उन्हें एक दिवसीय मैच में न्यूजीलैंड इंग्लैंड के 4 विकेट से हरा दिलक। एशिया बैडमिंटन चैंपियन में साइना और दीक्षा जितलन स्वर्ण पदक। अंतर्राष्ट्रीय पोलो कप में भारत अर्जेंटीना के हरा दिलक। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।